नमस्कार। हाँ नमस्कार निर्भय जी। हम बात कर रही है जाने माने पत्रकार बिहार के हथिन आलोक नंदन शर्मा जी, और लगातार 30 साल से पत्रकारिता कर रही, लेखक भी हथिन, लिखा पर हथिन, कविता, कहानी, उपन्यास वगैरह में भी गहरी रुचि है। तो प्रशांत किशोर जन सुराज के जो संस्थापक हथिन और नीतीश कुमार मुख्यमंत्री, तो नीतीश कुमार जे उनका साथ जे तरह के मैंने उनका जिला प्रशासन जो व्यवहार के बड़ा सॉफ्ट हैंडनेस कहल जा सका, हाई हैंडनेस मैंने एक्शन न लेकर के 4 दिन तक अनशन करे दिल के फिर गिरफ्तार के मैंने राज्य सरकार नीतीश सरकार, तो एकरा पर का कहल चाह रहा हुआ? इनका मुख्यमंत्री नीतीश कुमार इनका थोड़ा सा राहत दे दिलथिन है, यही ले राहत दे दिलथिन है कि इनका पकड़ के वहाँ से उठा करके इनका बचा दिलथिन है, न तो ऐसू इनका हालत खराब होए वाला हाल है, चूँकि इनका कोई पूछित न हल और इनका गांधी मैदान में हल्ला मचा मचा के बोलावी हलथिन, लेकिन कोई पहुँचले ही ना गांधी मैदान में। इनका जितना हाल सब पेड कार्यकर्ता सब हल जिनका पैसा दे हलथिन, बड़का बेनिफिट वैन ले करके बैठल हलथिन। तो कहल जा सक है कि इनकर राजनीति जो है पूरी तरह से खत्म होवे के कगार पे हल, आ इनकर मतलब कि एक सांस देलथिन कि जाके इनका बचाओ, अब जाके उन्हें रखा इनका के। तो नीतीश कुमार कहीं ना कहीं इनका कोई एगो लेसन दिलथिन कि जे अभी भी तुम राजनीति में बहुत बच्चा हो, इसलिए कुछ और सीखो उखो तब हमरा से टकराना, मैंने अभी आगे कुछ और मेहनत करे के एकरा जरूरत है प्रशांत किशोर के, तब नीतीश कुमार के टक्कर दे सकाथिन। अभी इनका मेहनत करे से पहले इनका बढ़िया से बैठ करके चिंतन मनन करके समझे के जरूरत है बिहार के, कि बिहार के जमीन है आखिर का। थोड़ी हुआ है कि हम अली आकर टपक गली और टपक करके जो हम बोलब वो बिहार के आदमी सब हमारे बात मान लेथिन। बिहार के जनता अपन तरीके से सोचे हथिन और बहुत मजबूत सोच रख हथिन। यहाँ कितना बोली है, कितना भाषा है, कितने तरह के विचार है, कितने तरह के आंदोलनकारी लोग यहाँ पैदा होलथिन है, सब के जानकारी पहले प्रशांत किशोर के बैठ के बढ़िया से समझे के चाहिए। ओकर बाद इनका चाह है कि आगे संवाद स्थापित करके बढ़े के बात है, लेकिन ये अपन आप के इम्पोज करे के मूड में हथिन और लगातार यही कोशिश करी हथिन। आ इनकर रूढ़ता, इनका जो अंदर के अहंकार है वो दिखाई दी थी कि कैसे ही पुलिस से बात करी हथिन, कैसे ही मीडिया वाला के साथ बात करी हथिन, और इनकर मतलब कि पूरा जो तौर तरीका है एक नेता वाला ना है, एक डिक्टेटर वाला है, जो कि छिछला डिक्टेटर जैसे हुआ है। एकरा में सबसे एगो और मुद्दा माने एजेंडा तो ना, एक दूसरा इनकर प्रतिद्वंदी भी सामने अयलथिन, पप्पू यादव पूर्णिया के जो निर्दलीय सांसद हथिन। ई दोनों के बीच में काफी एकदम मसल पावर के कहल जा सका है, एक दूसरे के देख लेवे के चुनौती है, तमाम तरह के एक दूसरे के धमकी भी। अब तो पप्पू यादव करल कि जहां से वो खड़ा होगा हम वहां से उसको चुनाव हरा देंगे, तो यहाँ तक मामला पहुंच गए। तो ये दोनों के ही आपसी रंजिश काहे हो गई बीपीएससी अभ्यर्थियों के मामले में? दोनों एक के जैसन तत्व के नेता थी ना, दोनों के सोचे के तरीका और काम करे के तरीका एक के जैसे नहीं, बड़ बोला नेता जिनका कहल जाए। तो दोनों के लगी थे कि हम बिहार के युवा पर हमर पकड़ मजबूत होवे के चाही। अब जब हमर पकड़ मजबूत होवे के चाही तो दूसर कोई सामने काम करी सकिन तो उनका रोके के इनका काम है ना। तो अपन ताकत लगैले हथिन दोनों एक दूसरे के खिलाफ, और दोनों के मुंह से ऐसे ऐसा बात निकली थे कि सुन के बिहार के जनता के, बिहार के आदमी के भी लगे थे कि इससे का बोली तो फिर ये दोनों आदमी सब ऐसे कहीं नेतागिरी हुआ है, ऐसे कहीं बोलल जाए, या दोनों एक दूसरे के अब कीचड़ उछाल सकिन और का। तो दोनों में अपने के का लग रहा है, छात्र के करीब अभ्यर्थियों के करीब के हलथिन, मैंने प्रशांत किशोर के देख रहा है इनका पप्पू यादव के, ये दोनों के बोलबा है मैट्रिक के परीक्षा में बैठे ला तो दोनों फेल कर देतुन, दोनों मिल करके अभ्यर्थी के हित के बात करी थतुन। ये दोनों के दोनों हथुन एके लेवल के नेता, इसलिए दोनों में से कोई अभ्यर्थी के हित में ना हथुन। अभ्यर्थी के हित में रहता हल तो आराम से बैठ करके उनका समझातुन कि जाके बउआ पढ़ पढ़ करके फिर से तैयारी कर, और फिर से तैयारी करके फिर से एग्जामिनेशन दे। तो इनकर प्रशांत किशोर के राजनीतिक करियर पर अब का देख रहा है, जेकरा में सफल न होलथिन बीपीएससी अभ्यर्थियों के मामले में आंदोलन करके, इनका राजनीतिक करियर कौन रूप में बिहार में अब चलते भविष्य में? अभी इनका राजनीतिक करियर इनका वैनिटी वैन के टॉयलेट में घूमता हुआ, ये लोग इनका यही बात कही तो इनका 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 झाड़ा फिरला चाहिए, इनका बड़का को गाड़ी। ऐसे ऐसे लोग जब राजनीति करते हैं तो हमनी कहा जान लोटा लेके एने से उनके खेत में घूमी थी, तब सोच तो बिहार के जनता इनका पूरी तरह से नकारे वाला हवा। अब इनका इनका राजनीति हमरा न लगी थे कि बिहार में परवान चढ़त। एक आखिरी सवाल, आम जनजीवन बिहार में, लंबा जवाब दियो कि विस्तार से, एक आम जन जीवन बिहार में इतना अस्त व्यस्त है, अपने प्रशांत किशोर पूरे देश दुनिया में अपन पद यात्रा में प्रचार कर देलथिन, इतना बेरोजगारी है, इतनी अशिक्षा है, इतनी गरीबी है, इतना ये कुछ है, इतना ये कुछ है, बिहार फेलुअर स्टेट है, और ओकरा में अपनी लग्जरी वैनिटी वैन में जे कह रहलू है कि जे शौचालय के व्यवस्था करा हथिन, तो ये माइंडसेट कैसे बिहार में शिफ्ट होती राजनीति में, जबकि तू सबके गरीब कह रहलू है, पिछड़ा कह रहलू है, अशिक्षित कह रहलू है? ई नेता ना हथुन, नेता बने के कोशिश करी हथुन, इनके पीआर के ही काम कर रहलथिन, आ पीआर के काम करते करते नेताओं के साथ बैठते उठते इनका लगल कि हम भी नेता बन सकही, जो हम नेता के प्रचार प्रसार कर रही। लेकिन नेतागिरी करना, जमीन पर जा करके नेतागिरी करना, नेतागिरी और पीआर के काम करना, दोनों दू बात हवा। एक तो की हवा कि सब फैक्ट फुक्ट ला करके अपना प्रचार प्रसार करे, केकरो लॉन्चिंग के प्रचार प्रसार करा, सिनेमा लॉन्च करा, प्रोडक्ट लॉन्च करा, तो ये प्रोडक्ट लॉन्च करे वाला बंदा आलथुन, और प्रोडक्ट लॉन्च करते करते इनका लग रही कि खुद हम अपने आप के लॉन्च कर दी थी, तो अपन अपने आप के ही लॉन्च करे में लग गए। पैसा कमैले हथुन, पैसा कमा करके भरले हथुन झोली, तभी तो इन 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 25 लाख के वैनिटी वैन लेकर के आंदोलन करे निकल। इनको इनका इनका यहू समझना है कि आंदोलन करे के दौरान कौन कौन से बात के ध्यान रखे के चाहिए। बिहार के जनता के दिमाग के समझना जरूरी है, जो बिल्कुल ही समझे में नाकाम रहलन है। यहाँ के न आम आदमी के समझलन है, न यहाँ के रहन सहन के समझलन है, न यहाँ के युवाओं के दिमाग की समझलन है ठीक से, और सीधे आकर के अपन आप के जबरदस्ती लॉन्चिंग करे के कोशिश करे लगलन है। और यही नतीजा है कि आज इनकर सारा हवा हवाई वादा, सारा हवा हवाई जो किला खर्च करी हाइपोथेसिस तरीके से, वो सब धराशायी हो गई है। अब हमरा न लगी थे कि आने वाले समय में इनका बिहार में दाल गले वाला है। तो इनका यहाँ के फिर आगे का इनका राजनीतिक करियर लग रहा है? आखिरी सवाल है। अभी बैठतथुन, अभी चिलथुन, और 2025 तक कोशिश करतथुन कि इन्हें से उन्हें घूम घूम कर लोगों के रिझावित रही, समझावित रही, लेकिन लोग इनकर बात समझे ला तैयार अब न है। कुछ पेड कार्यकर्ता इनकर साथ है जो पीछे पीछे इनकर जिंदाबाद जिंदाबाद के नारा लगाते रहतन, लेकिन इनका कोई बड़का सफलता, पॉलिटिकल सफलता, अंक गणितीय सफलता मिले वाला है, ये हमरा हमरा में शक है, बिल्कुल शक है। बातचीत लगी बहुत आभार, नमस्कार कर रही है जी, धन्यवाद।